औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों असां वटि या ओवरऑल पूरी दुनिया में ॾिसिजे अक्सर माण्हू जेको सो पंहिंजे हथ सां पाण नुक़सानु करे छॾे, पंहिंजे घर जा थां ठिकर भञे छॾे, कई क़ीमती शयूं भञे छॾे, या कारोबार में कई अहिड़ियूं ढीलूं करे थो जेके उनखे नुक़सानु ॾियनि थियूं, या कॾहिं कॾहिं एतिरे हद ताईं जो कंहिंजी जान वठे छॾे या पंहिंजी जान जेका आहे सा ज़ाया करे छॾे। इहे जेके आहिनि टोटल कावड़ जे बुनियाद ते थियनि था। इंसान खे जेको गुस्सो थिए थो कावड़ थिए थी, का अहिड़ी ॻाल्हि ते थिए थी या कंहिं यकदम में जेका असां इंसानी उन रवैये में उन मिज़ाज में एॾी तब्दीली अची वञे हली, कंहिंजे कुझु लफ़्ज़ चवण सां अचे थी या कंहिंजे कंहिं थोरे घणे अमल करण ते जेका आहे सा उनजो रिएक्शन जेको आहे सो फ़ौरन जेको आहे सो इंसानु अहिड़ी निस्बत जेको थो ज़ाहिर करे थो, उहो धणी खे पाण खे बि नुक़सानु ॾिए थो, ॿिए खे बि नुक़सानु ॾिए थो। इन खे जेको आहे सो शैतानी अमलनि में लिखियो वञे थो त उनखे शैतान सां मुशाबत ॾिनी वञे थी। ऐं असांजे क़ुरान शरीफ़ जे हवाले सां उनजे लिहाज़ खां उनजी नज़र सां ॾिसिजे त कावड़ खे हराम करार ॾिनो वियो आहे। हर मुसलमान खे 3 ॾींहंनि खां पोइ कावड़ उनजे लाइ हराम आहे। ऐं मौला अली जो कौल बि आहे त कावड़ में को फ़ैसिलो न कजे ऐं ख़ुशी में को वाइदो न कजे। ख़ुशी में बि कॾहिं कॾहिं माण्हू जी जेका फीलिंग्स हूंदी आहे ऐं ख़ुशी जे उन माहौल में जेको इंसानु को बि जेको आहे सो अहिड़ो वाइदो करे छॾे, बाबा हीअ शइ तोखे आई या हीअ तोखे गिफ्ट ॾिनो, त पोइ वरी हुनखे जेको सो पछताइणो पवे थो त जेको आहे सो हे मोले लाइ फिला ॾिनो आहे। त इहे अहिड़ा अमल आहिनि जेके इंसानी जिस्म सां वाबस्ता आहिनि ऐं जीअं दुनिया तब्दील थींदी पई वञे, असांजे जिस्मानी जेका जेको जिस्म आहे उहो बि जेको आहे सो उन में तब्दीली आई आहे। ऐं उनखां पोइ असांजे जेके जिस्मानी उज़व आहिनि जेके उन्हनि में बि जेको आहे सो तब्दीली आई आहे। असांजी उमिरि में बि जेका ॾींहं ॾींहुं जेका आहे सा तब्दीली ईंदी पई वञे। पुराणे दौर में वॾियूं छातियूं वॾा सीना माण्हुनि जा हूंदा हुआ, कदावर मुड़ुस हूंदा हुआ। हाणे जेका आहे सा उहा सकिड़िजी वई आहे। अहिड़े नमूने सां असांजी सोच आहे उहा बि सकिड़िजी वई आहे। इंसानु पूरो जेको सो उन सां हिन टाइम से जेको सो मुतासिर थींदो ऐं उन में तब्दीली ईंदी रहे थी। अहिड़े नमूने सां असांजे इन रवैयनि में जेका सा तब्दीली आई आहे। सो कावड़ जेका आहे सा तमामु घणी जेका आहे सा हिन दौर में वापराई वञे थी। ख़ुशूसन कावड़ जेका आहे सा इंसानु पंहिंजे हिननि माण्हुनि ते कंदो आहे जेके अबरा हूंदा आहिनि, त उन्हनि ते फ़ौरन यकदम में जेका आहे इंसान जो जेका फीलिंग्स कावड़ जी जेका आहे ज़ाहिर थींदी आहे। को वॾो हूंदो ॿिए खां जेकॾहिं हैसियत में स्टेटस में वॾो हूंदो त उते हुनजी एतिरी कावड़ कोन थींदी, जंहिंमें गर्ज़ रखियलु हूंदी उन ते एतिरी कावड़ कोन थींदी। पर को हीणो हूंदो उन ते फ़ौरन जेका इहा रिएक्शन असांजा शुरू थी वेंदा आहिनि। असांजो निज़ाम जेको अहिड़े तब्दीली जो शिकार बणिजी वियो आहे ऐं जेके शैतानी अमलनि में घणो तणो वेड़िजी ऐं वकड़जी वियो आहे। ऐं उनजा नताइज जेके आहिनि असांखे इन मुआशिरे खे भोगणा पवनि था, असांखे भोगणा पवनि था ऐं उन जेके अमल करण वारा आहिनि उन्हनि खे ख़ुदि जेको सो भोगणा पवनि था। ऐं साइंसी लिहाज़ खां जेकॾहिं असीं ॾिसूं कावड़ खे त इंसान जे जिस्म में कई अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि, कई अहिड़ो सिस्टम हूंदो आहे उनखे कंट्रोल करण जे लाइ हार्मेन्स हूंदा आहिनि। काफ़ी मक़दार में जेके आहिनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हार्मेन्स हूंदा आहिनि। उहे मुख़्तलिफ़ अमलनि खे ऐं अहिड़ियुनि
शयुनि खे जेको सो कंट्रोल कंदा आहिनि ऐं इंसानी दिमाग़ में जेको काफ़ी मिक़दार में कई जेके आहिनि हज़ारे लखे जेके आहिनि खाना रखियल आहिनि ऐं जेॾीमहिल इंसान जी जेका इहा फीलिंग ज़ाहिर थींदी आहे उन टाइम ते जेका आहे सा हुननि जो हार्मेन्स जेको सो उनखे कंट्रोल कोन करे सघंदा आहिनि या उन हार्मेन्स जी कम मिक़दार हूंदो आहे या उन्हनि जी जेका आहे सा इहो प्रोडक्शन जो अमल आहे उहो घटि हूंदो आहे त पोइ जेका आहे सा उन्हनि खे कंट्रोल कोन कंदा आहिनि ऐं हू जेको सो फ़ौरन कावड़ में जेको आहे सो बम्बोला थी वेंदा आहिनि ऐं उहे इहे अमल करणु शुरू करे छॾींदा आहिनि। दोस्तो इन लिहाज़ खां ॾिसिजे त उहो वरी क़ुर शरीफ़ जे हवाले सां पाण वरी थोरो उनखां पंहिंजो पालण हारे उनखां वरी जेका हेल्प वठंदासीं त हुन वरी असांखे जेको सो सब्र जी तलक़ीन कई आहे इन लाह मां साबरिन। सो सब्र बि जेको आहे सो हिकिड़ो थधो जेको सो इंसान खे रखे थो ऐं दोस्तो अहिड़े नमूने सां जेको सभिनी दोस्तनि खे इहो ई पैगाम ॾींदोसां त महिरबानी करियो इन कावड़ खां जेको आहे सो बचियो बल्कि हर शैतानी अमल खां बचियो ऐं पाण खे महफ़ूज़ रखियो पंहिंजे आड़े पाड़े खे महफ़ूज़ रखियो। अलाह कंदा ख़ुशि हूंदा। जेके बि नवां दोस्त आहिनि उन्हनि खे इहा रिक्वेस्ट आहे त चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं घंटी जे बटन खे प्रेस कनि जीअं मुंहिंजी हर वीडियो अव्हां ताईं बआसानी पहुची सघे। अस्सलाम वालेकुम दोस्तो।